भैया जी पूरा गाँव गाँव घूमत तानी, सबके मुंह पर मलजारिए बा, पूरा जनता एकट बा मलजारी के पीछे। हमनी के जान लगा दे भैया जी राउत जीत के पीछे। रे साला तो कोनो हराम में जान लगेबे, 1 महीने से बैठ के मलजारी की रोटी खाता रे। ए तू मत बोल, चुप साला नमक हराम। भैया जी क्रिमिनलो सिंह के हल्का में मत लिया, ओकर आदमी सब बंदूक लेके घूमता आ हमनी लगे लाठियो नहीं खे। तो हम डराए वाला बानी क्रिमिनल सिंह से? हाय मलजारी महतो नाम बा हमर, मलजारी महतो। सारा लोग के मलजारी धरा देनी, कितना लोग छेड़ते छेड़ते गांड के पता से मर गए। ठीक है कहो तानी भैया जी, नरकटियागंज से सारा जात में 3 गो 4 गो खारा बा, महतो में एगो रोग में खारा भेल बानी। आई त हमनी महतो की सबसे ज्यादा वोट बा, छाती पर चढ़ के जीतल जाई। बिहार नॉमिनेशन बा, बहुत रुपए रख ले बानी, सारा जनता के पीछा पैसा रुपया खर्चा करे के बा। अच्छो से ये बताओ हमनी कितना दिन आपस में लड़ल जाई? जीते के बा, आ जो हमनी के ब्यादर में खड़ा हुई के पीटे के बा, आ 15-20 साल तक हमनी के टीके के बा। हम क्रिमिनल सिंह से बात करता नहीं। हाँ हेलो, हम क्रिमिनल सिंह बोलत